सब भोजपुरी भाई के सादर प्रणाम। हम गायक बाबू छोटू सवरिया। आप लोग भैया जैसे हर चैनल के आप लोग प्यार और दुलार और आशीर्वाद देहल, वैसे ही भैया ये चैनल के प्यार और दुलार दे भैया। बाबू छोटू ऑफिशियल ये खुद का चैनल हमार बा भैया, और एक यूट्यूब पे सर्च करके बाबू छोटू ऑफिशियल लाइक शेयर कमेंट और सब्सक्राइब करना भूलब जा। और भैया बेल आइकन के ज़रूर दबाई जा कि जीवन की हर वीडियो हमार आप लोग के पहुँचे, आप लोग के पास, और आप लोगों के सुनब और प्यार और दुलार भैया देव। कहल गइल बा ज़्यादा कुछ ना भैया। हाँ, मैं हारमोनियम पे आप लोग के दो शब्द कुछ सुनाओ जाता नहीं, जो उनकी आप लोगों के सुनब और ओके लाइक शेयर कमेंट कई जरूर करब भैया। और भैया हमारे गाना सुनब बाबू छोटू सवरिया, जौन की भैया आप लोग के हारमोनियम पर हम दो शब्द सुनाया जाता नहीं, और जो भी ये वीडियो में गलती होके ओके हम क्षमा चाहब। कहल गइल बा कैसे भैया। कि बिरह वियोग में कि बिरही जोगिनिया बना गइल बालम। अरे दिल में हमरा अगिया लगा गइल बलम, लगा गइल बलम, लगा गइल बलम। हमसे मुंह मोड़ के अकेले घर छोड़ के, अरे जियते जी हमके मुआ गइल बलम। अरे गवना करा के राजा चल गइला बहरवा,
अइबना त चल जाइब हमहू नैहरवा कि तोहर आइल नइखी खाए रोटी भात के, बुझत नइख हमरा बात के कि तोहर आइल नइखी खाए रोटी भात के, बुझत नइख हमरा बात के।